ठीक है तो कहता नहीं शहर शहरात के बानी यही से हमारे बोले के आदत बा इतना, लेकिन यही से चुप रह पानी यहाँ कहनिया के चुपचाप रही। हम बोले को स्टार्ट करम तो चुपे ना, हम यही से अभी से चुप बानी। दादा चलो खिया हमरा के आज नेग मिली, कहेली जाके खियला पर नेग मिलेला तो हमरा के मिली आज के जाने के का दी आज हम बहुत खुश बानी। कन्या बाबू हो सज संवरला बढ़िया से खियावे के बाटे जानलू। गांव टोला मोहल्ला के सब मेहरानू आवताड़ी जा खाए खाती। आज फर्स्ट दिन बा तहरा हाथ के खाए के का करत हूँ। अच्छा पियर का सड़िया पहन ले बाड़ू कतना निक लागता ये कन्या एकदम गह गह लागताटे। इहे चाही कन्या बनिया के लाल पियर में रहे के इना के पहन ल बुल्लू आए बुझाला कि उथू लइका भइल बा जैसे तेल माथ पर रखल बाटे। देखा कन्या आज खाना खियाए के बाटे सब कोई तारा से में बड़े बड़े रही एक दूगो आदमी छोट रही हन ठीक नु। दीदी हमरा डर लागता। ए मर्दे डेराए के का बाटे हो कोनो हाथी पर चढ़ता कि कब हुफ दे गिरे के बाटे धरतीये पर रहे के बाटे। तो के आई कोई बहरियो से आई। हाँ 2-3 गो यहाँ जाए औरत खाए खाती जरा घर आदमी खैले बनता तो अबे नु करी। हाँ हाथ के खेबे नु कर ऐसा का पैसा तो आदमी करबे नु करी नाहियो खे तो कही सन कि नखी खेले अपने गोतनी आयल तो छुप छुप करे लगली जानलू। गइल बानी आमा जी कहे खाती कि आज चले के खाए खाती। अब जानते बाड़ू कि हमनी के घरे बाबा के पूजा होला तो हमनी घरे मोछिए भात फुलावरा ई सब बनेला कड़ा पकौड़ा। आज कोनो कोनो मुर्गा खेले बैसन तब यही में टोन उनके जन सन इहे करबू अब सही के न परी। देख आज फर्स्ट दिन है सब कोई के पूछ पूछ के खाना खियाई है ठीक नु। आ कुछ देर बाबा सिखैनी हां कहत रही बोली हम जैसे चाय चाय बोलत रहलू तो सब के सामने मत बोली। हां ठीक कहत नु गांव घर के मेहरानू आई हसन हैं तो सोचिए समझ के नु करे के बाटे खियावे के बा पियावे के बा। ई ना कि अपने ऐसन बोले लगी है ई ना कि घुइया घा कैसन बैठा रही है बोली है चना चल ना ना ठीक है दीदी। आ का देले हड़ी हो के बड़की नंदी मुँह देखैया में नथुनी ना देखनी है। अच्छा उहे नथुनिया है तो कहते कि एगो साड़ियो लाइल बई। हाँ तो साड़िया रखले बनी। हाँ बाद में ले जाके देनी है। हाँ तो कहत रही कि एगो साड़ी देले बनी अभी ले जाके देनी है तो कनिया के जाए दी रउए नु देवे के बाटे कहीं ननद बानी एगो त कुंवार बाड़ी तो उ दीहन की लेहन है अभी। आए ए कन्या हमरा लागता कि तू गुमसुम बाड़ू का ससुरा तारा पसंद नहीं है का। ये दीदी ओइसन बात नहीं के जी हम चुप रहे कोशिश करतनी काहे कि हम ढेर बोली ना। हाँ ये ठीक है तो कन्या कैसे ही रह जाला जानलू ससुरा में दम बढ़िया से मुंह बंद क के ई ना कहीं पुटुर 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 नहीं हर वैसन चलावत रह जैसे भौजैया भैया संग आदमी लड़ल रहेली सन लइके ससुरवा के पुटुर पुटुर चलावेली सन बोली हसन हे अगने में त सुना एकदम खेते खरिहान में क्योंकि अगर पतो हिया बोलतिया आ बढ़िया से खियाई है सब कोई के पूछ पूछ के 20 बार कहतनी ये के बतिया ठीक नु जाते इहे कहे खातिर आइल है। जो चूल्ही भी पतल बाटे सब खाना उना बाटे आ जाके हो जी सब कोई के बैठावतनी जे आवताटे अपन खियाई के बाटे राय के नहीं खे केतना त पढ़ल लिखल बाड़ू कोनो गंवार बाड़ू लड़की हो गांव देहात के बाऊ शहर शहरात के बा। देखो नु सजन के सब्जी कितना निक लागल बा लागता नु कोई तूर के लाइल हो घरवा में के जाए तो हमारा से खइला से मतलब बा इहे देखो तनी कौची के सब्जी बनैले बे का बनैले बे हमारा त कुछ आते पता नहीं खे लागता कि का बनैले बे का ना कितना सुघर लागता जाए के बेरी को हम दीदी से दीदी हमारा के दे दिन तन की सजन बहुते फरल बा का करतनी। अरे कुछ ना जी चली खाए आ फुलावला भरी बचका बुचकी सब बनल बा नई की कोनी वाइल बिए तो आई चली खाए दादा चल तनी रुक तन की जाना तारू हम देखत रही हूँ हे कि बाचका बुचकी बनल बाटे हम सब कुछ बनल बा सही में। हां हम तो देखत आई रे दीदी कहनु। हाँ तो दीदी तइबे कहीं नहीं है तू हूँ दम बौड़ा ही ने बालू तई में आके कहता दीदी दीदी के कह में क्या मान के जाके बैठ के खाए के बाटे। हां तब का हाँ तब का तार के चलो उहे नु अब देखो अब चुपचाप रही है जाके एकदम खाए के आ तू का ले ले बड़ू कन्या के निक देवे खाते। हां हम तो गोड़ में के अंगूठी ले ले बिछे ले ले बनी। हां हम ले ले बनी है थाने कन्या बाहिर ना तो बानी तो दे वही गइनु बा हम है थाने ले ले बनी देबेला छुछिया ले ले बनी है ताने एकदम ठीक बाटे। हां देखनी हां
उहे के हमरा घर के किन के लाइनी कि धर कनिया के दे दिए मुंह देखाई में चाहे कुछ में तो कनी कि जब मुंह देखे तो खाना के बेरी में तो दे दे मुतिया खा हां मुंह देखे अब खाना आदमी जे भी करता है दे दे। हां जाई दी कुछ भी कहीं निमाना मन से शादी बीत गइल बहुत अच्छा बाटे भगवान के दया से न तो इहे नु कहाला कि केहू केहू के शादी रहेला नु त लड़ाई झगड़ा कलियो सन लाठा लाठी करे सन ए दादा कि शादी बियाह ना होई जीव हमारे ये तम फरान में परान अटक रहे कि हम जगह आइल बन तन की झगड़ा झूठ करिए सन पर निमाना से बीत गइल जान जा खुशी खुशी बीत गइल जाय द चलो हमनी के खाई चले के जौन काम बाटे तब नहीं हमनी के कर जी हां चल हमनी के चुपचाप बैठा जी के अपन देख के अपन हां ठीक है अब खाए कि अब नेवता एक आदमी के दियाई आई हे बुची जी बाक हम नेवता जो हता नहीं आ बताई हम ही सोचनी कि चलिए अब हम जाते रही खाई खाती हां तो चला जा हमनिए के जाके पताला पे ना बैठे जे बुची जी अपन भौजी के नहर हो जा त अब जा बैठा जा लड़ भौजी का करता है लड़ भौजी का करता है खाना करता है बाप रे बाप लागता कि बोली नु अथुए पर आई तन के ए बुची जी लड़ बहुते पेड़ फर बता हमरा का सजन दे देम ना तुर के अब कतले भौले ले नहीं खो ई हमारे खाती ह तब के कर खाती हो तब जदी तब ठीक बाटे हम के हमारा खातिर ना हरवा बनावे खातिर रखल बे तबे ऐसे कॉलेज जा तू के लिए जा हम ना जाई मन हमनी के जाइन जा अरे यही में से तन की ले हला ओसे कर बिटिया बड़ी बोलेली टुपू टुपू हित्ती गो रही त लंगटे चलत रही त इंगरा का हम कितना कपड़ा लाता ला के देत रही करत रही सोचला चला खाए के ना त खिसिया जन चला खा जदम चाप के तो देखई में लागत त एकदम भर पेट एबरा घुसी पेट में तनी में सुंदर गमकता देखही में गमका तो खाए में कितना सुंदर लागी कन्या के बनावल ह और देखी दीदी ना ठीक बा फोरन देला वही करे एकदम गमज कर देला ना फोरन जब डलाइल ह सब्जी में तब का पूरा खोला देला हम रह दे बुची करी ले तुम छुचे का खाइबो हां खियावल चाहतड़ी ऐसा बात नहीं है दीदी चाची घर खाना में दिया गइल हटे काहे घरे ही बुला लेला उनकर पतोहिया के कहता पेट दुखाता पेट दुखाता उआवे के बहाना कर ले जा त कपड़ा लता बदले के पड़ी यही त ना जीती बिना पहनले ओढ़ले ये जकरा त रीति रिवाज है ना जी हां जले कोई ना आवेला सब कोई आवेला अस्कती बा अब तो हनिया निहन नहीं खे अब तो हनिया 1 घंटा लगा देबो काजर ले फिटिंग मारे में ऊपर बाइक मेरा में डरा ले बने काल हम चल जाए जी बस कैसन कन्या बनैले बे खाना अच्छा बनल बा ये दीदी जी अच्छा बा नहीं अच्छा बा का कहि बहुत सुंदर बा इतना चटक बान हुई बीस बनल बाटे लगा कितना अच्छा हटा दीदी के जे छोड़ दे ना अभी कोई ली है नीमक ठीक बा ना तीता नहीं खाने जाते भाई ना पूछ मत करो करनी इतना बढ़िया खाना बनैले बा कि गोदी में के लइकवा दूध पिए वाला खाना खा ली ही ना तीता बा ना नीमक बेसी बा ना कम बा पट्टी का तन की बनावे के चाहिए ना दीदी जी तन चटक तन ठीक लगला मरचा ले ला हमनी निहन का बाबूजी हां तदर हम ले लीजिए अब यही है इतनारी में कोई लड़कोरिया बा त कोई के लइका हो के बा त कोई के सर्दी भइल बा कोई के छोटी के बच्चा बा त सब कोई के देखिए के न चले के बा कन्या पीता कर दो पानी एक रस ठीक के बनैले बारी हमरा पता ना रहे कि ज्यादा तीता खाई ना जाके ना हो ठीक बा एकदम बढ़िया बनल बा खाना पीता ज्यादा भौजी मंदिर का तो लइका पियावे के बा इनु जानतई या काला हो जाई ई त चल जी हन आज भाई काल चल जी बात बतियाओ तो नहीं है खियावे के नहीं के तो मैं तीता बना के दे तो बढ़िया बना कितना स्वाद बढ़िया बा एकदम कैसन बनल बा खाना बहुत मस्त समझ जाए कैसन बनल बा नीक बाटे बाकी नीमक नहीं खाना तोहर मुंह हमेशा चटकारे रहताटे हमनी खातिर तो नीमक ठीक बाटे दी और कुछ बड़ी बढ़िया बनैले बाड़ू
मन करता कि तार मुँह चाट जाए वाला की कराही है करहिए सन मुँह बाटे कुछो कहो कने बहुत बढ़िया खाना बनैले बाड़ू होइले पर लागता नु नाक भी जाता तबे लागता कि कितना एमे जीरा मरीच पीसल बा ये जे देखा देता के कितना में बाटे के कनिया के का देता ते सब पता चल जी लगल है दीहिन जला ला के का देते हैं सब अब द जा तू नहीं जानी ना देबू जा इतना हरिये नु के दीहन हां का है रउआ घर में के बानी हमारा तो जमन देबे के बा त देबे करम तो रउआ पहले देही हाँ ई त ठीके कहतौ जा अब जेकरा के जवन दिहल बा उहे ना आदमी दीहन आ मुंह थोड़े खोली हन ना पानी लेके ऐसा बात नहीं की दीदी डिस्पोजल वाला गिलासिया ले आवा रउआ हमरा के का दे रहे साड़ी में दल रही आए बताई हम तो देले बन के कहला कि अब देम ना ये सोच ली ई कौन बात कहतौ कि देम ना त मत द देम पर कनिया के बता के देम अच्छा ना बताई अभी वही बात कर लो जे जवन देले बाबू उहे दीही ओकरा से 20 थोड़े कोई दीही तोरा वो साड़ी हम रख देले रही साड़ी रे हम दे दी हम ओकरा से भारी चीज देता नहीं त सौभाग्य के बात बा कि कने तू भारी चीज लेल बाड़ू ओकरा से कम नहीं खुलाइल नैहर वाला गहना में दे दो क्या करबो ओकरा के वो देले रही नैहर के गहना हमरा के ए कने नैहर के गहना ना दी हो ज्यादा तो उहे न कहत है दीदी जी कल से कहत नहीं पहले देखो तो बहारिए बानी एक बार खाना के तनी विनती कर दो जा हां कने मुर्गा मछली कैसन बनाई हन हां त मुर्गा मछली लगले बनबे न करी बनवाई मुर्गा मछली बनवा के खिया दी हमने के देख लो जो कैसे बनाओ सांझ के बनी आब त मोटे मोटे गरई ताल में केहू मारल हां खा के जाइम जा भैया बड़ा मेहनत ले लेबो तवन मार के ठीक है बा हां ऐसे त मंगैनी हां आ कनिए बनई हम हां तो कनिए न बनई ह न हमनी के बनावल जाई पक्का हमें कमाल वाले किन के लावेला हां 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 खाली फार्मे वाला खोजलू का तो हमरा अच्छा लागलो सब तार बिया जान तो एने ना भई रही भई रही तो ने वेस्ट इंडीज में उनका कहला उ केने बा उ काली करौ खा बाव सनोनी सब चाइनीज हवसन हां घुआर का उन्हीं भेटै हसन एने के आदमी ओने जइहन जी काहे ना एगड़े तेगड़े बोलेला सन जैती तई 2 दिन में जा पहले के जमाना बोल बाजी दीदी फोन करती है अब कहाँ का लगी कहाँ जाती सन कहाँ का लगी कहाँ आवती सन प्यार रह तो मम्मी शादी कर लेते हां ना तो अब कल अभी फोन बुझा तो बुढ़ाई बहू भगवान एगो लड़की छोटी छोटी बिया ये काम कर हम तो लड़की लेकर भैया रख लियन माट में नहीं आ दे कौनो दूसरे दुनिया में होकर हमारा के खोजी रे सोच ली